अरे केने बड़स रे मर गइल बड़स का दोनों के दोनों कि गइल बड़स अपनी बापा के अस्थिया अभी नहीं खे एथु भइल त का हो बाबा का हो गइल करत बट कहां गइल रहा हो कहां गइल रहा हां काय मार कहां गइल रहा अरे भाभी ये क्या कर रही हो और ये करे के मार तो इधर मारे वाला हट गए ओए अब मैंने कुछ समझदारी वाला हां आरती उतार कपूर बत्ती लेके आई आरती उतार देतनी ओ मजे देवर महाराज क देतनी इधर लइका त नानु हट गए लइका देखा बोलबो ना तोर झोटो उखाड़ के तोहरो के मारे लागम जात नहीं खु हमरा के है ना माई बाबू के खा जा बागैलु लो त जान तर लो के हमरा के खाइ बोलो चबाई बोलो ई बोले का कह दली पागल हो गल बड़ी पागल के दवाई खइले बड़ी पागल के दवाई खइ अरे माई हमर सवत बनल बड़ू आ सवत बनल बड़ू हो बाबूजी काहे मार दलु काहे मारत बताई काहे मारतनी आ बताई अरे माई हमार कोनो के लेके भाग जो रे कोनो के लेके बूढ़र जो भाभी कि तू बाजिया खर्चा नहीं के त गाड़ी लेके निकल मत इतना ना हटना क्या भाई इधर कर सकिला घर के कुली काम पड़ल बा करे के आ तू बड़ू तइने ओने है लिपस्टिक लगा के घूमत रे हई हां ई त ससुरा के लगावे वाला हई को चीज आ तू नैहर में कौना के देखत रे कौना यार खातिर के करत रे भाभी एकर जाने यार खातिर कर ना ओके साथ लेके भाग जो कि हेत ना जवान लड़ाई के हां अरे माई अरे सही कहते रे सबतिया मुंह करखी लगा जो अरे बाप रे बाप कौन बिया हो ना करिया स तोरा से जान जी स टोला महला के कुलना तो का कहत देख ले अब जो भागी जैसे उड़ार जो जैसे तू बैठ ताकत हो हां कहत तर कानवा हम नोचली जाके भॉइस बाड़ी से दुगो ताकत तरी स टूर निया अपने त टूर भइल बड़ा ओ कनियो के लेगा के टूर बनैबा हां त जाके लगावा ओ कनी के ठीक ना लेहना लगाव आ कह देतनी अगर घर में रहल चाहत रह जा त कुल घर के काम तो हम दोनों भाई बहन के करे के बा ठीक ना हां तो लोग के नौकर नहीं खियाई कि तो लोग के बना के खियाई जे पैदा कइलस उ तो चल गई तो हम नहीं की पैदा कइले तो लोग के ठीक ना बस ए जैसे बाप रे बाप हमार तो एकदम से कपारे फट गई एकनी के संगे चिल्लात लेकिन इतना बोला नहीं हां एकनी पर असर पड़ल बा कि ना देखे दो अगर असर पड़ल होई ना त एकनी के मुकरखी कहीं लगा के चल जाए सा लेकिन कुछ हो कह हम तो बोले में नैहर में पीएचडी कैले रहनी ह ऐसा ही गांव नगर के लोग हमरा से डेरात रहल ह कि आज दादा आवतिया कुछ बोले मत लागे चली देखत नहीं का करत तरन स कि कहां गइलन स कोई भगलन स ना काय भगवान जी काय हमने जर इतना बड़ा अन्याय करे तो बड़ा अरे बचपन में ही माई बाबू के छीन लियाला और भैया भौजा एगो सहारे रहे ये भी अपन रंग दिखा देलन जा केकरे सहारे हमने के जी जब अरे अपन जान तो हम बहुत पहले ही देख ले रहती लेकिन का करी एगो भाई के देख के जिंदा रहत बानी चाहे कुछ भी सहत बानी अगर हम छोड़ते हम तो हमार भाई के का होई ये तो डाइन होकर जाने ले ली हे भगवान जी का है कि हमने कैसन दिन देखा होता ना तो हमने के दोनों भाई बहन के ही जैसे ले जा आज माई बाबू के बहुत याद आओ का कोई बताओ ना हमने की जिंदगी कैसा नरक बन गई बचपन सही लोग बोलेला कि जब माई बाबू नहीं के ना तो इस दुनिया में कोई भी ना हो जाए तेरे भैया बाबूजी नहीं करने करल तो हम करम ना रे बोल के देख ले हम कुछ करम तोरा कर बस यही विश्वास पे तो जिया तानी हम कि हमार भाई के अपन तोरे खातिर हम इजे जिंदा बानी ना तो कब के ही अपन जान दे देले रह आई ओइसे ना रे का गई रे बाबू कितना पेटी बानी जानू आज हम कितना अकेलापन बानी जानू कोई हमने के नहीं के जाए तो बाबा तू रो मत बेटे ना भगवान सब ठीक कर दिया और तू अपन हमेशा ख्याल रखिए ठीक है ना ठीक है कहां जा चली हां हम बस आवत नहीं ठीक है हम का करी तोरे के छोड़ा तो नहीं के जा लेकिन ये हमरा करे के पड़ी भाभी हमरा कितना ताना ही दे देले बड़ी ना कि हम इस गांव में मुंह दिखाए लायक नहीं की और
और ऐसा जिनकी हम का करम जी। अच्छा सब बताई अपन ख्याल रखिए ठीक बटे ना। हाँ और तक भाभी बोले कुछ भी बोलिए लेकिन तू अच्छा से रहिए। ठीक बा। हाँ ठीक बटे मावत बनी कहाँ जाता ले? बस आवे तनी पागल तू ऐसे बैठे ठीक बना जोन भी करिए ना तू करिए ठीक हम बना। आज भी ना। हाँ हम आ जाए नहीं लेकिन जोन बात हम तो के करनी ऊपर ध्यान रखे ठीक बना। ठीक बा। गोल भी अभी तू ही ना आई तो मन नहीं खेलाओ तो करा बिना ये हम कहाँ चल गो। अरे नतिया ए जका बैठल बड़े रे आ उ माइक के ने गइल बिया रे तोर तो नौ की माइक के ने गइल बिया बोल दिव्या कतहु गोलिया कल कि बाबू तू यहाँ रही हम आवतनी कहाँ गइलसी रे कौना भतार से मिले गइलसी ऐसा तो हम आजू करके गइला कि हम तुम जल्दी में आवतनी जल्दी में आवतनी आई अब हेलसी है ना तो तू ए जे बैठ के मुंह कर की लगावत रह और दामाद परीक्षा के तैयारी करत रह तू ओकरा संग भाग ए जैसे तू ओकरा संग जो मुंह काला क लेके नहीं तू उड़र जो कनो के लेके जल ले सुन अगर इज्जतदार के होखबे तो माई अगर पैदा कइले होई त ए घर में देखिए जन हमरा के ठीक ना आज के बाद घर के तरफ मुड़ के भी देखला सन तनी के दोनों भाई बहन तो तनी के अंते ह कह देता।